लेकिन ये कलाकारी में कैसे आना होगे? ये तो बहुत बड़े कोइंसिडेंस है भैया कि मोला खुद नहीं पता कि ये फील्ड में कैसे आ गया हूँ। मोला आज भी याद है कि मैं पहली डांसिंग करँव, डांस मोला करना बचपन से बहुत पसंद रहिस हे, क्रिकेट भी खेले हूँ, बहुत सारी चीज़ करे हूँ। फिर एक गणेश उत्सव में जैसे डांस कंपटीशन होथे ना, वैसने कंपटीशन रहिस हे। त वो टाइम पे पापा बोलिस मोर कि, ये बात मैं आज तक कहीं नहीं बताया, पापा बोलिस मोर कि जा ना बे परफॉर्म कर ना यार तहूँ ऐसे करके। त मैं बोले, "पापा, अभी कहाँ डांस वांस तैयार करूँ?" तो मोर पापा बोलिस, "चल, मैं तोला सिखात हूँ।" तो मोला पापा दो तीन ठन स्टेप बताइस, वो गाना आज भी याद है, "ममा दाई, ममा दाई, दाई के तै मोर दाई", ऐसे करके गाना रहिस वो टाइम पे। तो गाना में प्रॉपर छत्तीसगढ़ी पागा वागा कलगी पहिर के मैं एकदम डांस करे हूँ, जीत गया हूँ कंपटीशन ला। तो वहाँ से दो चार झन के नज़र में आया हूँ, अपन डांस क्लास में रख लिस हे। फिर धीरे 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 करके मुंबई पहुँच गया हूँ, वहाँ भी घूमे फिरे बर गे रहे हूँ, बट शायद किस्मत ला कुछ अउ मंजूर रहिस।